A few moments later. Later. त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन ल बताना चाहूँ, बड़ खुशी के बात हे संगवारी हो। अवइया 27 तारीख के, मतलब 27 नवंबर 2023 के हमर गांव के मेला अउ मड़ई हे। त संगवारी हो, इही बात ल बताए बर ना आप मन ल वो जगह, वो लोकेशन दिखाना चाहूँ हम संगे संग। अउ पूरा काम चलत धड़ाधड़। एक महीना पहिली मड़ई काली हे, अउ आज ले एक महीना पहिली उसने काम चलत हे। त बोलहूँ ज्यादा, देखाहूँ कम, नहीं समझे? बोलहूँ कम, देखाहूँ ज्यादा। त संगवारी हो, बने रहो वीडियो में, अउ लाइक सब्सक्राइब। A few moments later. Subscribe तो बनथे, अउ महूँ काम करत हूँ, लेकिन ओमन पहिली चढ़ गए, अब मैं बाद में चढ़हूँ, काबर कि मोला वीडियो बनाना हे, एकर सेती। हाँ, त बने रहो वीडियो में, अउ देखावत हूँ एक के बाद एक पूरा काम धड़ाधड़, शुरू से आखिरी काम चलत हे, ते नंदिया तक पूरा टेक दे। अउ बोले हूँ, बोलहूँ कम, देखाहूँ ज्यादा जगह ला। चलो चलथन, मजा आही। अउ संगे संग नहीं, वो मड़ई के दिन अउ आहूँ, अलकरहा लड़ाई होना हे, हैं? अब नहीं, रसगुल्ला अउ बालूशाही खाना हे, हेर हेर के, हैं? त बने रहो वीडियो में, मजा आथे भैया। अउ काम घलो करना हे, त ज्यादा समय न लेते हुए काम ला आगे बढ़ाथन। अउ आप मन ला अच्छा अच्छा लोकेशन देखाथन, त बने रहा वीडियो में। टाटा, बाय बाय, गुड नाइट। ये Tomorrow. एती ले हमन नहर के ए पार ले आथन, हमर गांव तनी ले। अभी मैं लोकेशन बनाते हुए काम करत हूँ, त बने रहा वीडियो में। ए दे सब काम धड़ाधड़ चलत हे, नहीं चिन्हात हे। ए दे लकीर खिंचा गे हे, अपन अपन नाम लिख डरे हे, पूरा जगह छेंक डरे हे। अउ ये दे, यहाँ दे, हाँ दे, अपन अपन हिसाब से अपन अपन का का नाम लिखे, नहीं चिन्हात हे, लेकिन जगह ल देख लो। ये दे, हाँ, ये दे बांस वांस मन घलो माढ़े हे, लगथे पंडाल छाही तइसे लगत। ओ एतिक लोकेशन अउ ये दे उहू डहान जगह बना के, त मैं बीचों बीच ना रेंगत हूँ अउ देखात हूँ, हैं। अउ अलकरहा नहीं, काम चलत हे, मैं बता नहीं सकूँ। यहाँ दे ईंटा ईंटा सब माढ़े अलकरहा टाइप के। अउ यहाँ ऊपर ले देख, का किथे मंडी में टेंट बने रथे नहीं, उसने पूरा टेंट बनाही तइसे लगत सरपंच भैया मन। त मोला ज्यादा बोले नहीं आए, जगह ल देखत रहा। अउ सीधा मंदिर तक लेगत हूँ, जिहाँ मैं फील्डिंग में काली काम करत रहे हूँ नहीं, उहिंचे। तो महूँ 3 दिन हो गए, वो भगवान मन के मुड़ी 1 hour later. कान कहीं कुछ कपड़ा ओन्हा पहिनात, नहीं समझो, मतलब रंग रचात हूँ जी। हाँ, पहिली नावा बनत ना, तेला देखात हूँ। ये देख, कैसे बने हे, तेला कमेंट में बताहू। अब ये शायद नहीं, मंडी में छइहां बनाथे, टेंट कथे, उसने टाइप बनही धीरे धीरे। अभी नेव ह डला गे हे, अउ डीपीसी घलो समय आ गे हे, तइसे लागत। ए मिस्त्री संगवारी मन नहीं, ओ दे, का नाम हे वो बेचारा के, याद नहीं आत नाम ह, लेकिन मिस्त्री बूता वो मन करथे नहीं, वो मन घर बनाथे, मंदिर बनाथे, अउ मैं नहीं, रंग में रचाथों। वइसने त बने रहा, वो मन बनाथे, अउ मैं हर रचाथों। अउ ए दे, ए भैया, ओम प्रकाश भैया देखत गाय दी निकात, एकेच कुन भर देखे हूँ। अइसे मोला लाज घलो लाग जथे ना। अउ ए दे, ए दे रेती में तको डोहारत हे भैया मन। अउ ओ एहे कका नहीं दिखत हे, काली आ रहिस हे, नाम ला बताए लग गई। हाँ, उहू हा, अउ नहीं, मनहरन कका घलो आ रहिस काली नहीं, त मोला कहत हे, "अब वीडियो बनाते नहीं फलाना की।" त काली ज्यादा काम रहिस गा, त मैं कैसे बनातेंव? हैं? हाँ, आगे, आगे। अब यहाँ दे, सब भैया मन यहाँ दे धड़ाधड़ काम करत नहीं, मैं बता नहीं सकूँ। साहब घलो है, वो हाथी बैठे हे, ओती ल देखत काते। हाँ, हाँसी घलो लागथे। ये मड़ई के तैयारी चलत धकाधक, अवइया 27 तारीख के हवय। मैं तुमन ला कमेंट में बता रहे हूँ। अउ हमर अउ अब अवइया वीडियो मन ना रुक गए भैया, मैं अलकरहच कन काम हे ना, तेकर सेती। मैं वीडियो मन ला रोक देहूँ। मड़ई के ओ पार में हमर वीडियो ल देखाहूँ, त बने रहा वीडियो में। अलकरहा घूमे घूम के देखात हों। यहाँ दे काम चलत तेला। अब मैं जाहूँ, मैं जिहाँ काम करत हों, ते मेरान। यही दे, हमर वो एह पिक्चर के संगवारी नहीं, मैं हरों लइका चोर के, ते संगवारी ऊपर में ठिलिंग में टंगा हे, अउ मंदिर में, अउ ओकरे तीर में जाहूँ, अउ का किथे तइसने। त ओ कथों गाँव में तो अलकरहा ये मंदिर में वो मन चघे, अउ ओ वाला पार, माने वो पार के मड़ई ए वाला मंदिर में मैं चढ़हूँ, अउ ए दे अइसने बनही। ए दे। ज्यादा समय ना लेते हुए, का कथे, मड़ई स्थल में पहुंचने वाला हूँ। हिंदी भी बोलता हूँ, छत्तीसगढ़ी में भी बोलता हूँ। ए बजरंग बली शुरू में बैठे हे, अउ एती बर नहीं, किले देखा दो का जी। चलो मिलथन। ए दे। अइसने ना वो मिस्त्री भैया मन टेंट बनावत हे, अइसने बनही धीरे धीरे। एक ठन सेट ह पूरा हो गए हे, अउ वो मन बाचे। गाना सुनाए घलो कहाथे, वीडियो कर लेला, तहन गाना सुनाए बर जहाँ, त बने रहा वीडियो में। ए दे, रंग रचैया भैया मन ला अउ देखा देथंव। तो बोला के दू ठन रुपया दिसे, का कहिथे तइसने, हाँ, उसने। अउ ए डेम चेन में हमर गाना बने रहिसे संगवारी हो, गाना के नाम ला बतावंव का, हैं? वो नइ चाही गोरी नारी, इही बेर गाना के शूटिंग करे रहेन हमन पहिली, जब हमन नया नया लोकेशन खोजत रहन, तब इही जग मस्त बनिस। त ये डेम मेरन बनाएन, अउ ये मंदिर में अउ बने हे गाना। त ये संगवारी का कहाथे, एक झन ऊपर में चघही ते उतर के तिस लागथे। हाँ, चल, यहू बोलही कुछु दू शब्द, मीठ बोलते रहूं त मजा नइ आए। त संगवारी मन ला मड़ई के शुभकामना दे देना। अउ ये संगवारी हमर मन सन वीडियो में काम करथे तेन हरे, नाम ल बताही अउ मड़ई के हार्दिक बधाई आप मन ल सुनाही। जोर से चिल्ला के बता दे। आहू मड़ई में, अउ ओला बोले नइ आत, अउ खूब मिलजुल के नहीं मड़ई के महोत्सव ला मनाबोन। अउ संगवारी लजा गे पिक्चर में भले बोल लेथे, का किथे, एकर डायलॉग याद नइ आथे, लेकिन बतान थोकन शरम लागत हे। त बने रहा वीडियो में। अब मैं जे मेर, हाँ, ओकरो डहान जाहूँ। एक के बाद एक, इही मेर हमर गाँव के मड़ई ह होथे, संगवारी हो। ये हरे काय मंदिर, हाँ, इहाँ नहीं, कृष्ण राधा अउ का काय कथे, तइसने अब्बड़ अकन भगवान बइठे ते मंदिर ह हरे। अउ नहीं, एक झन संगवारी हाथी रंग रचात तइसे लागथे। हाँ, उहिच ला देखाहूँ कहत हँव। यहाँ दे भूषण भाई एती अभी लिखत हे, त बने रहो वीडियो में। अउ का कथे, ज्यादा डिस्टर्ब नइ करन, हमू मन अभी अउ अब्बड़ अकन काम हे। आहू मड़ई में संगवारी हो, खूब मजा करबो। अउ वही नहीं, रसगुल्ला अउ बालूशाही खाबो। ये वाला हो गए, अउ वो वाला मंदिर में अउ जात हों, डेम के घलो दर्शन हो गए। नहीं, ये देख ठन नवा वाला बनत हे। त ये दे महादेव मंदिर, जे मेर वो भोला हे भंडारी गाना मोर बने रिहिस हे, जेमा भारी आप मन के मया दुलार मिलिस। ते वाला हरे ये मंदिर ह। अउ दू तीन ठन अउ बनाए हन, शूटिंग करे रहिन, ते रुके हे वीडियो। ये वाला मंदिर में ठिलिंग में मैं टंगा रहे हूँ भाई हो, अभी मैं जाहूँ। मिलथन ब्रेक के बाद मड़ई में 27 तारीख के संगवारी हो। अउ ओकर मिस्त्री बूता करा सीखता हूँ मन कहत रहा गाना सुना के। त एती बिलांग वीडियो बनात रहा हूँ त काला है नहीं। एकर ले भई गे इसी की के वीडियो में ध्यान देत रहे। ये हरे महादेव वाला मंदिर, अउ ये वाला हरे राम जानकी के। त आज कोई नहीं, हमी हमन त थोड़ा बना लेथन कि बनात हों। अउ हार्दिक बधाई दिल से। अउ का कथे, गाय दूध देती है लात मार के। हार्दिक बधाई हे। का कथे तइसने मोला लाज लाग गे। ये दे। अंदर में इहाँ राम जानकी बने हे अउ यही वाला में ऊपर में टंगा रहे हों। त संगवारी हो, बने रहा वीडियो में, मड़ई मिलबो अउ खूब बिलांग वीडियो में बनाबो। टाटा, bye bye, good night, thank you. ये वाला मंदिर के अंदर नहीं जा सको, लेकिन जल्द हम का चली देता थोड़ा से। ये हरे राम जानकी मंदिर के सीढ़िया, जेमा मैं चढ़त हों अउ देखाहूँ तुमन ला पूरा डेम अउ नदिया के नजारा। त बने रहो वीडियो में। अउ मोर आवाज में थोड़ा बदलाव आ गे, तेकर लिए क्षमा चाहबो। ये दे, ये दे। बोलो राजा रामचंद्र की जय, लखन लाल की जय, सीता मैया की जय, बजरंग बली की जय। इही मंदिर में ए मन विराजमान हवय। अउ ये एती बर गरुड़ महाराज कथे तेन, एती बर बजरंग बली, एती बर ये दऊ बजरंग बली माता जी। अइसे वहीं दे।